नमस्कार, सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम। उम्मीद करनी तुस सारे ठीक होले। सब तो पैह्ले मैं माजरत चाहनी, अज्ज एक्चुअली असें ना कुछ टेक्निकल ग्लिच होई गेआ, क्योंकि तुसें गी पता कि तुसें जेह्ड़ी भैन दी, एह् इतनी एक्सपर्ट नहीं दी। सो बट मैं ज्यादा टाइम ना इन्नेआ, तुस स्टेज उप्पर दिक्खा लेने असें सामने स्क्रीन उप्पर सारेआं दी फेवरेट डुग्गर नी बेटी, जम्मू नी शान और इक फेमस डोगरी फोक सिंगर सरस भारती, जेह्ड़ी कि दिक्खे च इतनी सॉफ्ट, इतनी प्यारी, मासूम जी और हमेशा हंसमुख। मैं जिसलै बी इ'नेंगी दिक्खेआ, हालांकि मैं फेस टू फेस नहीं मिली, लेकिन मैं तुसेंगी दस्सां कि एट the same time इतनी मैच्योर दियां, जिस स्हाबा कन्नै एह् अपनी जुबान दी सेवा करने लेनियां और जुबान गी अग्गें बधानियां लेनियां, तो सारे इ'नेंगी पैह्ले दिक्खी गलते न, कुसै इंट्रोडक्शन दी मोहताज नेईं दियां। मैं तुसेंगी दस्सां कि इक इंसान होना ना जेह्ड़ा जमीन कन्नै जुड़ेआ ना होना, सब तो बड़ी क्वालिटी मिगी इ'नेंगी एह् अच्छी लगा लेनी। और अपनी मां बोली दी सेवा करनी ऐ, उस तो बड़ी चीज होर क्या होई सकनी। और मैं हमेशा आखनी कि रब सारेआं गी एह् मौका नेईं देना, बड़े घट्ट चुने दे लोक होने जि'नें गी रब इन्ने महान कम्में वास्तै चुनना। ज्यादा मैं टाइम नहीं सीनी, लेकिन मैं तुसेंगी दस्सां कि जेह्ड़े इ'नें फादर साहब दे, जम्मू नी शान दे बहुत बहुत सीनियर आर्टिस्ट दे असें ने, रुमालो राम सर दे, मैं एक्चुअली उ'नेंगी बी इक दिन स्टेज उप्पर आनसा और मैं चाहनी कि उस दिन सरस होर बी कन्नै अच्छे न। लेकिन मैं तुसेंगी अगर सरस होर नी जेह्ड़ियां क्वालिफिकेशंस दियां अगर मैं तुसेंगी गिनां, मिगी लगना कि रात पूरी बीती सी। और थोड़ी थोड़ी चीजां मैं तुसेंगी दस्सां कि स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट इ'नें क्लियर कीता, पढ़ाइया नी गल्ल करी लेई, इसमें ओह् बिच क्वेश्चन बी ऐ सी। एह् निं कि मतलब गाने गानियां और पढ़ाइया चा पिच्छे दियां। एह् खास करी जेह्ड़े बड़े बच्चे, जेह्ड़े ऑडियंस दी, मैं उ'नेंगी एह् मैसेज देना चाह्न्नी। कैजुअल अनाउंसर और कंपेयरर दियां ऑल इंडिया रेडियो जम्मू च 2018 तो इ'नें स्टार्ट कीता। अप्रूव्ड फोक सिंगर दियां, फोक डांसर दियां और एक्टर दियां in songs and drama division Jammu. Theatre plays इ'नें नेशनल और इंटरनेशनल लेवल उप्पर कीते ने। और एक्टिंग जेह्ड़ी मैं तुसेंगी दस्सां कि इ'नें शार्ट फिल्म्स और टीवी सीरियल्स बिच बी कीती नी, और लोकल जेह्ड़ियां फीचर फिल्मां बनियां उ'नें च इ'नें एक्टिंग कीती नी। सो मल्टी टैलेंटेड पर्सनैलिटी तुस दिक्खा लेने इसलै। और इ'नें काफी नेशनल और इंटरनेशनल फेस्टिवल्स बिच पार्टिसिपेट कीता ना, और हिंदुस्तान दा कोई कोना नहीं था जित्थै कि इ'नें एह् ना गेइयां होन अपने प्रोग्राम कीते न। सो उस तो बाद मैं तुसेंगी दस्सां कि इ'नेंगी काफी अवार्ड्स बी लब्भे ने, जिस विच के इक सैकंड बेस्ट एक्ट्रेस और डिस्ट्रिक्ट कल्चरल एम्बेसडर अवार्ड बी। और मिगी लगना कि एक्चुअली एह् डिस्ट्रिक्ट ऐ, एह् पूरे स्टेट नी इक एम्बेसडर दियां पूरी दुनिया च, खास करियै अपनी जुबान दियां। मैं तां आखसां कि पैह्ले अस नी जि'यां बोबो सियां पद्मा सचदेव होर, उस तो बाद मिगी ना एह् उस तरह लगनियां, बड़ियां मासूम जियां, बड़ियां खिली खिली दियां और अपनी जुबान दी इन्नी सेवा करी लेनियां। और इस तो कन्नै मैं तुसेंगी दस्सां कि इ'नें डोगरी सॉन्ग और डोगरी पोइम बी लिखे ने, कवितां बी लिखी दियां इ'नें। और इ'नें उप्पर इन्नी यंग एज बिच काफी सारे आर्टिकल बी लिखना होए ने। इंटरव्यूज दा तुसेंगी पता ऐ, तुसें इ'नेंगी ऑलरेडी दिक्खेआ ना, इ'नें दा पेज तुस फॉलो करने होले। और इ'नें जेह्ड़ा यूट्यूब चैनल दा सर ने नांऽ दा रुमालू राम सर ना, उस उप्पर तुस इ'नेंगी दिक्खने होले। सो हून मैं ज्यादा टाइम नहीं सीनी, मैं तुसेंगी इसलै सिद्धे मैं चाह्न्नी कि ओह् अपने बारे दस्सन। सो thank U सरस, तुसें असेंगी ज्वाइन कीता और welcome, बहुत बहुत welcome. तुं'दा सारें दा दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद और खास करियै मैम गी मेरी प्यार भरी नमस्कार, जुड़े दे सारे दर्शकें गी मेरी प्यार भरी नमस्कार, सारें गी जय डुग्गर, जय मां डोगरी। अज्ज बड़ी खुशी होआ दी ऐ कि इक सीनियर कलाकार कन्नै तुसें गी गल्लबात करने दा मौका थ्होआ करदा ऐ और खास करियै अपनी जर्नी गी सिर्फ अपने डुग्गर प्रदेश दे लोकें तक नेईं, इक सरहद पार दे लोकें कन्नै बी सांझा करने दा इक मौका थ्होआ करदा ऐ। मैं धन्नवाद करनी आं रोमी मैम दा कि इ'नें कीमती वक्त कड्ढेआ ऐ और खास करियै जिन्नी तारीफ तुसें कीती ऐ, शायद मैं अजें ओह्दी इन्नी हकदार नेईं आं। मसा-मसा सफर जेह्ड़ा ऐ शुरू होए दा ऐ और बस एह् सफर जेह्ड़ा ऐ, एह् इ'यां गै चलदा रौह्ना ऐ, की जे सफर दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, अपने मां-प्यो दे हत्थें होई दी ऐ, अपने गुरुएं दे हत्थें होई दी ऐ। ते बड़ी खुशी होंदी ऐ जेल्लै तुसें गी थुआढ़ी मातृभाशा कन्नै जोड़ेआ जंदा ऐ, जेल्लै थुआढ़ी पंछान थुआढ़ी मां बोली कन्नै होंदी ऐ। ते बड़ा चंगा लग्गेआ कि अज्ज पैह्ली बारी अस मिला दियां, ओह् बी इस सोशल मीडिया दे जरिए। और स्टार्टिंग च जेह्ड़ी थोह्ड़ी जेही प्रॉब्लम आई, अस उस बजह कन्नै थोह्ड़े जेह् लेट होई गे, पर बड़ी खुशी होआ दी ऐ। सारें गी परतियै मेरी नमस्ते, नमस्कार, जय डुग्गर, जय मां डोगरी। जी, सरस, मैं तुसेंगी दस्सां कि रावलाकोट तू बी असें कन्नै अपना जेह्ड़ा परिवार दे लोकां ने जुड़े दे न और इजिप्ट तू दिक्खे करदे न असें। बेसिकली उ'नें बी मेरी जुबान सुनियै रावलाकोट याद आई ऐ। सफर, मैं स्टार्ट करना कि तुस अपने बारे दस्सो प्लीज, कि थुआढ़ा जन्म कुत्थै होया और अपने बारे थोह्ड़ा दस्सो। सभनें शा पैह्लें गल्ल करां तां मेरी जेह्ड़ी जन्म भूमि ऐ, ग्रां अमरोह, तहसील रामनगर, डिस्ट्रिक्ट उधमपुर ते जम्मू दा रौह्ने आह्ली आं। और मेरे माता पिता श्री रुमालो राम जी, श्रीमती कांता देवी जी, जो इस बेल्लै साढ़े ग्रां दियां सरपंच बी हैन, ते मेरे पिता जी ZEO retired होए ने 31 मार्च गी। और शुरुआत जेह्की ऐ, बस उं'दे कन्नै गै होई ऐ। थोह्ड़ा अपनी पढ़ाई दे बारे च बी प्लीज दस्सो। अगर मैं अपनी पढ़ाई दी गल्ल करां ते मेरी शुरुआती दी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, साढ़े ग्रां अमरोह दा होई दी ऐ। पंजमीं तक्कर दी पढ़ाई, फिफ्थ तक्कर दी मेरी पढ़ाई गौरमेंट मिडल स्कूल अमरोह थमां होई दी ऐ। उसदे बाद मैं रामनगर शिफ्ट होई और सच्च दस्सां ते शिफ्ट ते होई, पर मिगी एह् निं पता हा कि एक्चुअल च इक निक्के जेह् ग्रां चा उट्ठियै इक टाउन च आना और उत्थूं दे बच्चे कन्नै कम्पीट करना और चीजें गी समझना। इक डोगरी बोलने आह्ली कुड़ी गी जेल्लै इकदम हिंदी बोलना पवा करदी ऐ ते थोह्ड़ी जेही मुश्कलातां मिगी आइयां, पर मेरे गुरुएं मेरा बड़ा साथ दित्ता। और जेह्ड़ी 10th तक दी पढ़ाई ऐ मेरी government middle school, government girls high school Ramnagar थमां होई दी ऐ। फिर 12th तक्कर दी जेह्ड़ी ऐ ओह् गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल रामनगर थमां होई दी ऐ। उस तो बाद मैं शिफ्ट कीता, मैं आई आं कालेज आस्तै। अपने GCW Gandhinagar थमां मैं ग्रेजुएशन कीती और फिर मैं MA music कीती, ओह् बी GCW Gandhinagar थमां। साढ़ी कैंपस जेह्ड़ा ओह् साढ़े कालेज गै हा, मैं MA उत्थूं दा कीती ऐ। और फिर मेरा सैट बी ओह्दे च होया ऐ ते मैं अपनी क्लास दी टॉपर बी आं, गोल्ड मैडलिस्ट बी आं। जेह्ड़ी हून साढ़े यूनिवर्सिटी दा कॉन्वोकेशन होया, ओह्दे च असेंगी गोल्ड मैडल बी लब्भेआ ऐ। ते सारा श्रेय जेह्ड़ा ऐ मेरे पेरेंट्स गी, मेरे सपोर्टर्स गी ते खास करियै मेरे गुरुएं गी जंदा ऐ। ते मैं MA Dogri बी कीती दी ऐ। वाओ, पैह्ले ते बड़ी बड़ी मुबारकां तुसेंगी कि तुस देखो कि 12वीं तक इक निक्की जेही जगह इक पली बड़ी ऐ। ओह्दे बाद वैसे मैं तुसेंगी दस्सां कि मैं बी गांधीनगर कालेज दी स्टूडेंट आं और बड़ी बड़ी मुबारकां, तुसेंगी गोल्ड मैडल मिलेआ, कितनी बड़ी अचीवमेंट ऐ। देखो, हून स्टडी दी अस गल्ल करै करने आं ते पैह्ले मैं तुसेंगी एह् पुच्छां कि तुसेंगी लगदा ऐ कि जि'यां तुसें सिंगिंग स्टार्ट कीती ते पढ़ाई, बंदे जि'यां मैं दिक्खनी आं कि कोई अपना इक प्रोफेशन चुनदे न लोक जां शुरू करदे न ते लोक अपनी पढ़ाई छोड़ी ओड़ने। सो क्या लगदा तुसेंगी कि पढ़ाई जरूरी किन्नी दी, पढ़ाई दी क्या अहमियत? जो मैं महसूस करदी आं, जो मैं अपनी फील्ड च इस चीज गी समझेआ, मिगी लगदा ऐ कि पढ़ाई थुआढ़े ताईं इक ऐसा हथ्यार ऐ जो तुसेंगी हर चीज गी समझने ते परखने दा इक सिद्धा नजरिया दिंदी ऐ। और खास करियै अगर मैं इक आर्टिस्ट हां ते मैं एह् दसदी आं कि मैं पढ़ा दी बी ऐं और मेरी एह् क्वालिफिकेशन ऐ, ते लोकें दा नजरिया ही बदली जंदा ऐ तुसेंगी समझने दा, तुसेंगी उन्नी वैल्यू देने दा। और खास करियै मेरे पिता जी ने इक गल्ल जरूर रक्खी ही कि तुस अपनी जिंदगी च जो मर्जी जेह्ड़े क्षेत्र च जाना चांह्दे ओ, बिल्कुल जाओ, लेकिन सारें कोला पैह्ली जेह्ड़ी साढ़ी मूल मंत्र, साढ़ी पढ़ाई, ओह् साढ़े कोला दूर निं होना चाहिदा। ओह् उ'नें कन्नै कन्नै चलाई ऐ। और की जे ओह् आपूं एजुकेशन डिपार्टमेंट दे हे और उ'नें म्हेशां पढ़ाई आह्ले पासै ज्यादा तवज्जो दित्ती ऐ। और बड़ी निक्खर बी खाद्धी, बड़ी डांट बी खाद्धी, लेकिन उस डांट ने गै असेंगी बनाया ऐ। और मिगी लगदा ऐ कि पढ़ाई सच्चें गै इक ऐसा जरिया ऐ साढ़े कोल जो असेंगी चीजें गी परखने दे कन्नै कन्नै चीजें गी समझने ताईं बड़ा असेंगी अग्गें बधांदी ऐ। और मैं गुरुएं दा धन्नवाद करनी आं कि जिंदी वजह कन्नै अज्ज मैं कुतै किश बोली पा'रनी आं, कुतै किश करी पा'रनी आं, की जे उ'नें असेंगी तराशेआ, उ'नें असेंगी समझेआ। केई बारी चीजां असेंगी निं पता होंदियां कि अस अपनी जिंदगी च केह् करी पागे आं, बट हां, उं'दी वजह कन्नै अज्ज अस किश बी बोली पा करने आं और अपनी पढ़ाई दे कन्नै कन्नै अपनी मां बोली दी सेवा करी पा करने आं। बिल्कुल, एह् बड़ी जरूरी गल्ल ऐ और मिगी लगदा ऐ कि इक बड़प्पन ऐ कि बार-बार अपने गुरुएं गी याद करना, because एह् बी ट्रेंड ऐ ना, इक जेह्ड़ी यंग जनरेशन ऐ, तुसेंगी पता ऐ कि अगर उ'नेंगी कोई चीज लब्भै तां ओह् बिल्कुल पिच्छे सारा उ'नेंगी ना, मतलब, भुल्ली जाना कि भाई ठीक ऐ। बट एह् बड़ा प्लस पॉइंट ऐ और मिगी लगना एह् बी इक बड़ा अच्छा मैसेज दा ऑडियंस वास्तै। सरस, जिस तरह मैं दिक्खेआ शुरू तू सर कन्नै, जिस तरह तुस प्रोग्राम करने ओ स्टेज उप्पर, गाना, जेह्ड़ी बेसिकली असें दी सोसाइटी दी, बड़ी नैरो माइंडेड सोसाइटी दी, इतनी एडवांस नेईं दी, खास करी जम्मू दी गल्ल करियै जां पीर पंजाल दी गल्ल करियै, सोसाइटी माशरा इक्कै ज्यादा। सो कदें तुसें गी इस तरह दी चीजें दा सामना करना पेआ कि लोक क्रिटिसाइज करने न कि नेईं, एह् कुड़ी दी जां एह् इसने फादर दे होरे कट्ठे गाने लेने जां डांस कर लेने, जां एह् केह्ड़े फील्ड च एह् कुड़ियै अडॉप्ट कीता? कोई एक्सपीरियंस? जी मैम, बिल्कुल दस्सां ते शुरुआती दिनां, में एक्चुअली बचपन थमां गै पापा हुंदे कन्नै, मिगी डांस करने दा बड़ा शौक ऐ। ते एक्चुअल च असें आपूं बी निं पता होंदा जिसलै अस निक्के होन्ने आं कि अस केह् करा ने आं, जो मन करदा करी लैन्ने आं। बट अस चीजें गी कुसलै समझने आं, जिसलै अस, में कदूं समझना शुरू कीता, में 8th 9th पुज्जी और में पापा हुंदे कन्नै परफार्म करने दे कन्नै मिगी ना, पैह्ली बारी में दूरदर्शन दियां किश वीडियो डोगरी गीत गाए। शिवदत्त सर ने, पैह्ली बार मेरी उं'दे कन्नै मुलाकात होई और उ'नें साढ़े अमरोह दे इक ग्रां ऐ साढ़ा कुलवंता, कुलवंता दे कन्नै ही पैह्लें रैनी औंदा ऐ। रैनी उ'नें असेंगी इक मौका दित्ता, खास करियै मिगी, पापा होरें गी, ते 30 उं'दे गीत उ'नें रिकार्ड करने हे। ते उ'नें आखेआ, "अगर कोई फीमेल सिंगर ऐ ते ओह् बी तुस दस्सो।" उसलै में 9th पढ़दी ही। में पैह्ली बारी इक्कलै, मतलब, गीत गाए में अपने साथियें दे कन्नै, पूरे ग्रुप दे कन्नै, और गाने दे कन्नै कन्नै डांस बी कीता। उस तो बाद ना इक थोह्ड़ा जेहा झाका खु'ल्ली गेआ, की जे अ'ऊं पैह्लें सिर्फ स्कूल लेवल च परफार्म करदी ही, उस दे बाद मिगी बक्खरी बक्खरी स्टेजां थ्होन लगियां, पर कन्नै कन्नै पिता हुंदे कन्नै गै। और जि'यां तुसें गल्ल आखी कि सोसाइटी, और मेरा एह् मन्नना कि समाज कुतै बी तुस चली जागे ओ ना, इ'यै दे तत्व तुसें हर जगह लब्भने जो तुसें गी क्रिटिसाइज करदे न। पर तुं'दा मेन मकसद केह् ऐ, तुं'दा मेन मोटो केह् ऐ, तुस ओह् लेइयै क्लियर होने चाहिदे। ते शायद साढ़े तकर ओह् गल्लां हैनी पुज्जन दित्तियां साढ़े पूरी टीम ने, खास करियै मेरे पिता होरें। और ओह् ना साढ़े आस्तै इक शील्ड दा कम्म करदे रेह् ने। उ'नेंगी पता हा कि अगर में अपने कालेज दे कन्नै कन्नै, में अपनी ड्यूटी दे कन्नै कन्नै मां बोली दी सेवा करा करना, ते इ'नें चीजें गी अगर में परवाह निं कीती ते मेरे बच्चें पर बी एह्दा असर बिल्कुल नेईं होना चाहिदा। बट इक टाइम होंदा कि तुस सोचदे ओ कि खास करियै जिसलै थुआढ़े अपने तुसें गी किश गलांदे न, मी अजें बी चेता ऐ, कनेहा प्यो ऐ, कुड़ियै गी कन्नै नचांदा ऐ, अच्छा, इ'न्नै इत्तै कम्म च कुड़ियां लाई दियां न। और खास करियै पिता होरें गी आखदे हे लोक कि "रुमालो, हून ते तूं टीचर बनी गेआ, हून ते तूं मास्टर बनी गेआ, हून ते छुड़ी दे कम्म, एह् थोह्ड़ा पढ़े लिखे लोकें दा कम्म निं ऐ।" पर इक होंदा ना कि कुसै चीज गी लेइयै लगन थोह्ड़ी, और उ'नें इक्को गल्ल आखी ही कि जि'यां में अपनी मां दी सेवा करना, इ'यां गै मेरी मां बोली ऐ। ते मेरा एह् मन्नना ऐ कि मां बोली दा बूह्टा, मां बोली दी सेवा करना सिर्फ मेरा इक्कले दा फर्ज निं ऐ, हर इक माह्नू दा फर्ज ऐ, जिस जिस दी जेह्ड़ी जेह्ड़ी मां बोली ऐ, ओह्दा बूह्टा ओह् घर घर ला। ते उ'नें गल्लें गी ना इक चा सुनेआ, दूए च बाह्र कड्ढी ओड़ेआ, ते तां अज्ज अस इत्थै तकर पुज्जी पा 'रने आं, थुआढ़े सामनै गल्लबात करी पा 'रने आं। बिल्कुल, में दस्सां, क्योंकि मेरा अपना बी एक्सपीरियंस एह् ऐ। में ते खैर बड़े साल पैह्ले, बड़े बड़े साल पैह्ले घरों निकली ना, जिसलै में निकली ते उसलै बी सेम प्रॉब्लम्स मिगी बी फेस करनियां पेइयां कि भई एह् केह्ड़ा फील्ड ऐ, कनेहा फील्ड ऐ, केह् चुनेआ इ'न्नै, नेईं जी तुस इसी घर बठाओ। ते एह् बेसिकली साढ़े जेह्ड़े समाज दी इक प्रॉब्लम आई ऐ। में आखनी आं कि हैट्स ऑफ टू your पापा, जि'न्नै कि इतना, मतलब, इतना बोल्ड स्टैप लेआ। बेसिकली एह् जेह्ड़ा लाइन ऐ ना, लाइन आर्टिस्ट जेह्ड़ा ऐ ना, एह् जेह्ड़ा आर्ट ऐ, इक तपस्या ऐ, एह् हर कोई निं समझी सकदा। सारे आर्टिस्ट बी निं होई सकदे, चाहे साढ़े फील्ड बिच ही बड़े जेह्ड़े अपने आप गी आर्टिस्ट आखदे न, उं'दे च बी सारे आर्टिस्ट नेईं हैन। और आर्टिस्ट वास्तै आर्ट जेह्ड़ी ऐ, इक तपस्या ऐ, पूजा ऐ, भक्ति ऐ, मतलब जिंदगी ऐ। में आखनी आं कि अस साह् बी लैने आं ते ओह् बी इक, समझो कि आर्ट इस स्हाब कन्नै लैने आं। हां, कोई कोई समझी सकदा ऐ, but hats off to your पापा कि उ'न्नै इन्ने बोल्ड स्टैप ले और अपने बच्चें गी दिक्खो उस फील्ड बिच। इक पढ़े लिखे बंदे दी एह् निशानी बी ते है ना, इन्ने एजुकेटेड बी ते है ना ओह्। सर जी, तुस मिगी एह् दस्सो हून कि अज्ज बड़े दावेदार हैं, है ना, सोशल मीडिया उप्पर कोई फेसबुक चलांदा ते आखदा, "भई, में डोगरी दा प्रमोटर आं, में अपनी जुबान गी प्रमोट करना।" क्या आखने तुस उ'नें लोकें दे बारे च? इक गल्लै दी खुशी होंदी ऐ कि अज्ज मां बोली दी सेवा करने आस्तै काफी बच्चे अग्गें आए न, बच्चे, यूथ साढ़ा काफी अग्गें आया ऐ और एह्दा क्रेडिट जंदा ऐ सोशल मीडिया गी। और खास करियै कोविड दे टाइम असेंगी एह् चीजां मतियां दिक्खने गी थ्होइयां न कि जे अस सारे घर बेह्ले हे और बेह्ले होने दे कन्नै कन्नै जेह्ड़े क्रिएटिव लोक हे उ'नेंगी सोचेआ कि अस केह् करी सकदे आं, जेह्दे च जो हुनर हा उ'नें ओह् कोशिश कीती और अपनी मां बोली दे जरिए ओह् सनेहा लोकें तगर पुजाने दी कोशिश कीती। बट इक चीज उ'नें अपने कन्नै जोड़ी लेई कि अस मां बोली गी प्रमोट करा ने आं। एक्चुअल च मां बोली असेंगी प्रमोट करा दी ऐ। अज्ज अगर सरस भारती दी पंछान ऐ ते डोगरी दी वजह कन्नै पंछान ऐ। अस उ'नेंगी प्रमोट निं करा दे आं, अस ओह्दी सेवा करा ने आं। और ओह्दी सेवा करना सिर्फ मेरा गै फर्ज निं, हर इक कलाकार दे कन्नै कन्नै इस डुग्गर प्रदेश च रौह्ने आह्ला हर इक माह्नू ओह्दा फर्ज बनदा ऐ कि ओह् अपनी मां बोली दी सेवा करै। सेवा कि'यां करी सकदा ऐ? अपने बच्चें गी अपनी मातृभाशा सखाई जा, की जे स्कूलें च असेंगी बाकी सारी लैंग्वेज, बाकी सारी कताबां पढ़ने गी थ्होई जानियां, पर डोगरी जेह्की ऐ, ओह् तुसेंगी थुआढ़े घर, थुआढ़ी दादी दादे कोला, थुआढ़े माता पिता कोला गै सुनने गी थ्होनी ऐ। ते एह् जेह्ड़ी सेवा ना, इसगी असें एह् रूप देना चाहिदा कि अस सेवा करा करने आं, ते सेवा करना साढ़ा फर्ज ऐ। जि'यां अस अपनी मां दी सेवा करने आं, इ'यां गै अस अपनी मां बोली दी सेवा करने आं, जेह्दी बदौलत साढ़ी पंछान ऐ। बड़ी खूबसूरत गल्ल और बड़ी मैच्योर गल्ल। एह् में अपने लोकें गी बी आखसां कि तुस बी सिक्खा। दादी ना तुसें नांऽ इंदा और फैमिलीज ना नांऽ। में कुसै प्रोग्राम ही दिक्खेआ कि सरस होर आखनियां लेनी सियां कि में जिसलै अपने ग्रां गेनी तां में अपनी दादी कोला भाखां जरूर सिक्खनी होनी सी, क्योंकि उ'नें कोल खजाना दा। सो सरस, इस शुरुआत अस इक भाख कन्नै करने आं जेह्ड़ी तुसें अपनी दादी कोला सिक्खी नी। कोई दो लाइनां प्लीज तुस सनाई ओड़ो। में कोशिश करनी आं गाने दी, मिगी थोह्ड़ी जेही मेरे गले च दिक्कत चला करदी ऐ, खराश ऐ, ते में थोह्ड़ी जेही जरूर सनानी, लेकिन में अपनी दादी हुंदे कोला सिक्खी दी ऐ। साढ़े हरि सिंह राजेआ, छोड़ी जम्मुआ नी जायो। अच्छा लै जाने मेरी ए, छोड़ी जम्मुआ नी जायो। खिल गेत रोंदी ऐ एह् सारी, कोटी गलै कन्नै लायो। अच्छा लै जाने मेरी ए, कोटी गलै कन्नै लायो। धन्नवाद। फिलहाल इन्ना ही गाई पारनी आं, गला खराब ऐ। बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। Thank you, मतलब, मैम, thank you. भाख गाना कोई आसान नहीं है, और अस फील करी सके हैं, लेकिन इतना मुश्किल और इतना खूबसूरती कन्नै और इतना मिट्ठा गाया ना तुसें कि वाह, मजा आया जी। सो सरस, एक्चुअली पैह्ले जि'यां सिट्ठनियां होंदियां सियां, सिट्ठनियां एक्चुअली प्हाड़ी कल्चर दा बी हिस्सा ऐ। गीतड़ू जि'यां तुस आखने ओ, सुहाग होना, सुहाग अस बी प्हाड़ी च आखने आं, जेह्ड़े ब्याहें च गाने आं। घोड़ियां, फुम्मनियां, अजकल एह् चीजां बिल्कुल खत्म होने लगियां। सो तुसें में दिक्खेआ कि गीतड़ू बी परफार्म करने आं। सो गीतड़ू ने बारे प्लीज अपनी जनरेशन गी थोह्ड़ा दस्सो। गीतड़ू इक ऐसी विधा ऐ जो डांस प्लस सिंगिंग, जेह्दे च दोनों दा समावेश होंदा ऐ। अस गांदे बी हैन ते कन्नै कन्नै डांस बी करने आं। साढ़े कन्नै लगभग 8-9 टीम मैंबर होंदे न, जो अलग-अलग डोगरी अपने फोक इंस्ट्रूमेंट बजांदे न, जि'यां ढोलकी होई, चिमटा होई गेआ, ठिप्पियां होई गेइयां, कैंसियां होई गेइयां और तबली होई। एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा लीड सिंगर ऐ, जो ग्रुप लीडर होंदा ऐ, ओह् गांदा बी ऐ ते कन्नै डांस बी करदा ऐ। ते गीतड़ू गी खूबसूरत बनाने आस्तै अजकल अस हारमोनियम दा इस्तेमाल बी करने आं। और जि'यां अस गीतड़ू परफार्म करने आं, असें छत्तरी, पापा ने छत्तरी शुरुआत कीती ही कि अस अपनी चीज गी होर आकर्शित कि'यां बनाई सकने आं, ते उ'नें छत्तरी दा इस्तेमाल कीता। कन्नै कन्नै केई बारी जगह ऐसे जन्ने जित्थै असेंगी डोगरी च'ऊं टोकरी, जि'यां अस फोटो खचाने आस्तै यूज करने आं, ओह् कदें कदें पापा होर चिऊए दे फुल्ल, साढ़े बड़े शैल होंदे, लाल रंग दे फुल्ल, ओह् टोकरी गी सजाइयै अस अपनी स्टेज उप्पर, कि कन्नै कन्नै साढ़ी जो डोगरी चीजां न, ओह् बी बाह्र औन ते अस अपनी चीज गी होर खूबसूरत कि'यां बनाई सकने आं। ते गीतड़ू गाने च सारें शा बड्डी गल्ल ते गीतड़ू दा जेह्ड़ा रिदम होंदा, ओह् ज्यादातर फास्ट च रौंह्दा ऐ। और कन्नै उसगी डांस करने आस्तै अपने ग्रुप चा कुसै गी ठुआलियै डांस बी कराई सकने आं। और सारें शा बड्डी गल्ल ऐ कि जेल्लै तुस गा दे होंदे, कन्नै डांस करदे ओ, ते साह् फुलदा ऐ। एह्दे आस्तै तुसें गी बड़ा अभ्यास चाहिदा होंदा ऐ, बड़ी प्रैक्टिस चाहिदी होंदी ऐ, ते कि तुस गाने दे कन्नै कन्नै डांस बी करी पाओ। में इक निक्का जेहा गीतड़ू तुसें गी सनानी आं, मिगी बड़ा शैल लगदा ऐ ते लिखे दा बी मेरे पिता होरें ऐ। एक्चुअली गीतड़ू कोई बड़ा पुराना निं ऐ, जिन्ना मिगी लगदा ऐ कि, मिगी लगदा ऐ कि 40-45 साल गीतड़ू दी उम्र होई ऐ। गीतड़ू कोई आखो कि बड़ा पुराना निं ऐ। गीतड़ू लफ्ज एक्चुअली कि'यां आया कि साढ़े जिन्ने बजुर्ग लोक हे, साढ़े ग्रां पिंडें च अजें बी लोक गीत निं आखदे। बडलै बडलै जेल्लै पूरी राती गीतड़ू, गीत चलदे, भाखां होंदियां न, ते ओह् आखदे बडलै बडलै कि "गीतड़ू सनाओ जागतो कोई।" ते भाखा चा गै उ'नें किश शुरुआत की उसी थोह्ड़ा, अजें किश लोक ऐसे बी हैन जो गीतड़ू गी भाख दे रूप च बी गांदे न, बिना इंस्ट्रूमेंट दे गांदे न। ते ओह् साढ़े बजुर्गें जेल्लै इक गीतड़ू लफ्ज दित्ता, ते एह् होंदा कि बडलै बडलै लोकें गी डांस कि'यां कराया जा, नाच कि'यां कराया जा, ते उ'नें ढोलकी दा इस्तेमाल करियै गीतड़ू गी बनाया। ते गीतड़ू बड़ा फास्ट धुन च होंदा, में थोह्ड़ा जेहा सनानी तुसें गी। देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, हो मिट्ठी साढ़ी, आए हाय, आए हाय, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान। दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान। जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारा ऐ जम्मू साढ़ी, आए हाय, आए हाय, जम्मू साढ़ी डोगरें दी जान। दोस्तो, जम्मू साढ़ी डोगरें दी जान। उच्चे उच्चे प्हाड़ कन्नै सैल्लियां न धारां, उच्चे उच्चे प्हाड़ कन्नै सैल्लियां न धारां, सोह्ने सोह्ने गब्भरू ते बांकियां न नारां, सोह्ने सोह्ने गब्भरू ते बांकियां न नारां। गद्दी ते गद्दन दुऐ, गद्दी ते गद्दन दुऐ, भिड्डां पे चारदे हो मिट्ठी मिट्ठी, आए हाय, आए हाय, मिट्ठी मिट्ठी बौंसरू दी तान। दोस्तो, मिट्ठी मिट्ठी बौंसरू दी तान। ते इस गीतड़ू च कोशिश कीती दी ऐ कि साढ़े जम्मू कश्मीर च जि'यां अस रौह्ने आं, कि जम्मू साढ़ी शान ऐ ते कश्मीर साढ़ी जान ऐ, ते खास करियै कुड़ियें जगतें दी गल्ल होदी ऐ, ते कि'यां अस अपने ग्रां पिंडें च रौह्ने आं, कि'यां भिड्डां चारने आं, ओह् केह् साढ़ा खाना पीना लाना ऐ। गीतड़ू जेह्ड़ा ऐ, ओह् कुसै बी ध्यार उप्पर होई सकदा ऐ, कोई बी विशे गीतड़ू दा होई सकदा ऐ। केई बारी ते होंदा ऐ कि तुसें गी मंच उप्पर इक टॉपिक दित्ता जंदा ऐ कि तुसें इस चीज उप्पर गाना ऐ, ते पापा हुंदी आदत ऐ कि जो लिखदे न, ओह् परफार्म करदे करदे नमां गीतड़ू बनाई ओड़दे। बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। ये मीर अकिल मीर होर पुच्छने कि सरस भारती जी का नाम बचपन से ही ऐसा था या फिर बाद में अपडेट किया गया? बड़ी बारी मिगी एह् चीज पुछदे न, एक्चुअली केइयें गी लगदा ऐ कि सरस दा मतलब गै ना स रस, रस से भरा हुआ, रस युक्त, सुरीला। तो लोकें गी लगदा कि क्या पैह्लें दा गै पापा होरें गी पता कि सरस ने अग्गें जाइयै गाना ऐ? में आखेआ, "एह् ते मिगी निं पता।" एक्चुअली ना, अस तिन्न भैनां ने, अ'ऊं सारें शा निक्की ऐं, बड्डी भैन दा नांऽ पूनम भारती ऐ, निक्की दा पूजा भारती ते में सरस भारती आं। और तिन्नों दे नांऽ पिता होरें रक्खे दे न। ते बचपन थमां गै घर, एक्चुअली मेरे घरै दा नाम ऐ सोना, सोना, सुन्ना करियै गलांदे न। सुन्ना बी उन्ना गै प्यारा ऐ जिन्ना सरस। बहुत खूबसूरत। अच्छा, एह् आफ्ताब आरजू होर जुड़े दे न, एह् आखने कि पैड़ां चरनी गाना सनाई ओड़ दीदी। पैड़ां चरनी कोई गाना ऐ? हां जी, बिल्कुल। और मिगी इन्ना चेता ऐ कि शायद इ'नें ना एह् गाना शेयर कीता हा। में अपने ग्रां च गेई, भिड्डां चरा दियां हां कुसै दियां, ते में इक सोटू लेआ ते कन्नै कन्नै गाई लेआ ते कन्नै कन्नै वीडियो बनाई लेई और काफी पसंद कीती ही ओह्। ओह् ऐ, भिड्डां चारनी हो, हो चंबे दिया तारा सुमना, भिड्डां चारनी हो, हो चंबे दिया तारा सुमना, आई जाया हो, हो चंबे दिया तारा सुमना, आई जाया हो, हो पार लिया तारा सुमना। एक्चुअल च एह् गीत शेर सिंह होरें गाए दा ते साढ़े जम्मू च बी भद्रवाह दे रौह्ने आह्ले सुरेश चौहान होरें बी गाए दा, भिड्डां चारनी ओ, भिड्डां तेरियां हो चुगदियां फाट नीलमा। बड़ा खूबसूरत गीत ऐ और लोक इस गीत गी काफी पसंद करदे न। बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। और एह् जेह्ड़े आफ्ताब आरजू भाई न, एह् पारले पासै रौंह्दे न। एलओसी जेह्ड़ी बिच दीवार ऐ, एह् अपने जम्मू दे ही न एह् सारे। और मीराकिल मीरा केह् करदे न कि वाह, बहुत खूबसूरत आवाज एंड ऑलवेज एनर्जेटिक सरस भारती जी। सो नसीम बाजी बी असें कन्नै जुड़ियां, एह् बी रावलाकोट रैह्नियां और आखदियां जबरदस्त। नसीम बाजी, अस्सलाम वालेकुम। सो मैम, आपकी आवाज नहीं आ रही है। सॉरी। सो में आखनी सी कि जिस तरह रुमालू सर स्टेज परफॉर्म करने और ओह् बिच अपनी चीजें गी, डोगरा कल्चर गी हाईलाइट करने नी करी, और जिस तरह बिच टोकरियें च फुल्ल बाने या नमीं-नमीं चीजां करने, इस तरह सरस, जिस तरह में तुसें ने गाने दिक्खनी आं, बड़े खूबसूरत तुस डोगरी ड्रेसेस लाने आ, बहुत खूबसूरत कॉस्ट्यूम्स, कलरफुल एंड गोटा ते वैसे कितना अच्छा लगना हो। सो तुसें गी लगना कि एह् जेह्ड़ियां चीजां दियां, एह् बी असेंगी जिंदा रक्खने नी करी इक स्ट्रगल दी बड़ी मेह्नत करनी पैसी सारेआं गी, या ईज़िली अवेलेबल दियां चीजां, केह् आखने ओ तुस? मैम, मिगी लगदा ऐ कि अगर में डोगरी सूटें दी गल्ल करां, ते डोगरी सूट इस बेल्लै असेंगी लब्भी जंदे न, की जे हून इक ना साढ़े घरै दा कोई बी फंक्शन होऐ ते इक फंक्शन च असें डोगरी सूट सोचे दा होंदा कि पक्का पाना ही पाना ऐ। बट अगर बाकी चीजें दी गल्ल कीती जा, साढ़ी डोगरी जुत्ती ही जो अज्ज असेंगी नेईं पता, क्योंकि असें शायद सांभियै निं रक्खी, जां जिंदा उस बेल्लै टैम हा, जि'नें उ'नें चीजें गी सांभियै रक्खना चाहिदा हा, उ'नें निं रक्खेआ, जां उ'नें चीजें दा जिक्र उन्ना निं होएआ कि ओह् औने आह्ली पीढ़ी तक्कर पुज्जी पान। अगर डोगरी गीत जां डोगरी लोक गीत जिन्ने बी हैन, अगर बाकी कलाकारें तक्कर पुज्जी पाए न, ते ओह्दा श्रेय कलाकारें गी जंदा ऐ, जि'नें इस फील्ड च कम्म कीता ऐ। ते इ'यां गै बाकी चीजें आस्तै जि'नेंगी कम्म करना चाहिदा हा, जेह्ड़े लोक उस फील्ड कन्नै जुड़े दे हे, उ'नें शायद उन्ना कम्म निं कीता कि चीजां साढ़े तक्कर पुज्जी पान। पर साढ़ी डोगरी नथली ऐ, बड़ा प्यारा नत्थ, सारे डोगरें दी शान ऐ, सारें दी अपने-अपने तरीके कन्नै बनाई जंदी ऐ, पर जम्मू आह्लें दी बक्खरी ऐ। और साढ़ा डोगरी टिक्का होई गेआ, खास करियै डोगरी झुमकियां, तुसें बड़ियां शैल पाई दियां न, लेकिन इ'यां डोगरी गै लग्गा दियां न मिगी, जे डोगरी हैन जी। ते डोगरी झुमकियां होइयां, डोगरी सूट होई गेआ, बाकी मतियां हारियां चीजां अज्ज असेंगी साढ़े ग्रां च केह्-केह् लभदा ऐ। अगर में क्राफ्ट दी गल्ल करां ते लोक बड़ियां शैल चुआंठी, अपना बांस दियां बड़ियां शैल टोकरियां बनांदे न, बिन्ने बनांदे न। और हून इसलै मक्की ऐ ते मक्की दी जो अस डोगरी च कुकड़ी गलाने, कुकड़ी, ते कुकड़ी दे बाह्र दा जो छिलका ऐ ना, छिलका कड्ढियै बी लोक बड़े शैल बिन्ने बनांदे न लिफाफें गी ऐड करियै। तो एह् सारियां चीजां, मिगी लगदा जो इ'नें चीजें कन्नै जुड़े दे डिपार्टमेंट न, उ'नेंगी कम्म करना चाहिदा। अगर ओह् इ'नें चीजें गी प्रिजर्व करियै रक्खना चांह्दे न, अपनी इस पंछान गी बरकरार रक्खना चांह्दे न ते औने आह्ली पीढ़ी तक्कर पजाना चांह्दे न, तो जेह्ड़े-जेह्ड़े डिपार्टमेंट जेह्ड़े चीजें कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी बिल्कुल उ'नें चीजें आस्तै खासा ध्यान देना पौग, तां जे ओह् चीजां बची दियां रौह्न ते आने आह्ली पीढ़ी तक्कर पुज्जी पान। बिल्कुल, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। एह् ना कोई बिच, सरस जी, शायद पता निं, होई सकदा कुसै दे माइक दी बी प्रॉब्लम होई सकदी ऐ। कुसै ने बिच, हाँ, अयाज भाई न, आखे करने कि सरस पीओजेके के लिए कोई सॉन्ग प्लीज। बिल्कुल जी, एह् बड़ा मिट्ठा गीत ऐ और खास करियै प्हाड़ें च जे साढ़े बूह्टे खूबसूरत, जो साढ़ी प्हाड़ियें दी पंछान ऐ। अस अपने ग्रां च बड़ा सादा जीवन जीने आं और असेंगी बड़ा शैल बी लगदा ऐ। ते गीते दे बोल बी किश उ'ऐ नेह् न, केह् बोलने? ओ शैल जीना प्हाड़ां दा, ओ शैल जीना प्हाड़ां दा, सिद्धे सादे लोक बसदे, हां माह्नू हसदे, क्या कहना बहारां दा। ओ शैल जीना प्हाड़ां दा। ठंडे ठंडे नाड़ू बगदे, बड़े प्यारे। लगदे, क्या कहना बहारां दा। ओ, शैल जीना प्हाड़ां दा। अज्ज में उन्ने शैल तरीके कन्नै गाइयै नेईं सनाई पा'रनी आं, गला मेरा खराब ऐ, बट अगली बार जेल्लै बी मलाटी होग, जेल्लै बी मुलाकात होग, ते जरूर जो इक दिलै गी संतुश्टि होंदी ऐ ना गाइयै, ओह् जरूर मिगी, उम्मीद करनी आं कि मिगी होग। अज्ज मिगी उन्नी नेईं होई पा'रदी ऐ। में कोशिश करा नी आं गाने दी, पर बड़ा स्ट्रेस पवा दा ऐ। लेकिन में तुसें दस्सां, असें पूरी सैटिस्फैक्शन मिले करदी ऐ, असें कोई फर्क निं लग्गे करदा कि सरस अज्ज चंगा निं गाए करदी ऐ। बड़ा मिट्ठा, और एह् जेह्ड़ा खास करियै गाना ऐ ना, एह् मेरा फेवरेट ऐ। में इन्ना सुनेआ इसी, इन्ना सुनेआ, तुस बिलीव निं करी लेआ सारे कि मेरा बिल्कुल फेवरेट गाना। सो, डोगरी सूट ते डोगरी जुत्तली का फोटो किसके पास हो तो शेयर करो। अच्छा, एह् राजा इश्तियाक साहब आखदे ने। ठीक ऐ राजा साहब, में कोशिश करसां शेयर कीते निं लब्भी। डोगरी सूट ते डोगरी जुत्ती का, सरस गी रिक्वेस्ट करसां कि सरस मिगी भेजसी ते में पेज उप्पर चाढ़ी ओड़सां। ठीक ऐ जी राजा साहब, तुसें ना मैसेज गेआ ठीक। और इक गल्ल होर, एह् जेह्ड़ा हून लास्ट, एह् जेह्ड़ा लेटेस्ट जेह्ड़ा गाना रिलीज होया रेशमे दा टोटा, किस बारे च ऐ बेसिकली? रेशमे दा टोटा। वैसे तुस कमेंट करियै सारे जने सनाई सकदे ओ कि टोटा किस चीज गी गलांदे न। वैसे ते सारे जने जानदे होने, पर रेशमे दा टोटा, में जेल्लै बी लाइव होन्नी आं ते जरूर जिक्र करनी आं और पुछदी आं कि टोटा अगर तुस जानदे ओ ते जरूर कमेंट सैक्शन च सनाएओ। रेशमे दा टोटा इक, में उं'दी टीम कन्नै एक्चुअल कि'यां मिली आं। इक गीत आया हा महलां दी रानी, और काफी वायरल होया ओह् गीत, कुत्थै रक्खां तेरा रेशमी रुमाल, कुत्थै रक्खां तेरा दिल अड़िये। सिर्फ जम्मू, पंजाब जां हिमाचल च निं होया, ओह् बाह्रले लोकें बी सुनेआ, खास करियै राजस्थान च उस गीत गी बड़ा प्यार दित्ता। और ओह् गीत जिस चैनल उप्पर आया, प्हाड़ी फोक म्यूजिक दे यूट्यूब चैनल उप्पर आया, और उं'दे जेह्ड़े प्रोड्यूसर हे, जेह्ड़े उस चैनल दे ओनर ने, उ'नें मेरे कन्नै संपर्क कीता कि आखेआ, "सरस जी, अस इक गीत करना चाह्न्ने आं।" ते में आखेआ, "बिल्कुल सर, कोई गल्ल निं, करी लैन्ने आं।" और ओह् चांह्दे हे कि में महलां दी रानी दा फीमेल वर्जन करां, बट मिगी इ'यां लग्गेआ, और साढ़े जेह्ड़े म्यूजिक डायरेक्टर हे, उ'नें आखेआ कि सरस, जेह्ड़ा इक बारी कोई चीज आई जंदी, नुहाड़ी इक बक्खरी छाप लोकें दे दिलै दिमागै च बस्सी जंदी ऐ। ते मिगी लगदा कि सिर्फ इक, अगर तुसें जरूरी उस चीज दा किश गाना ऐ, ते तुस एह् आह्ली लाइन चुक्की लियो, "कुत्थै रक्खां तेरा रेशमी रुमाल, कुत्थै रक्खां तेरा दिल अड़िये।" बाकी जेह्ड़ा सारा गीत ऐ, ओह् स्टूडियो च बेहियै लखोंदा गेआ। ते किश बोल जेह्ड़े मेरे पिता हुंदे लिखे दे हे, किश अपने स्टूडियो च बेहियै लखोंदे गे, और किश असें ट्रेडिशनल चुक्की ले। और मैक्सिमम जेह्ड़ियां ओह्दे च उं'दी धुन ऐ, ओह् साढ़ी ट्रेडिशनल धुनां न, और लोकें बहुत पसंद कीतियां। एह् गीत रेशमे दा टोटा जेह्ड़ा ऐ, प्हाड़ी फोक म्यूजिक दे यूट्यूब चैनल उप्पर आए दा ऐ। आए दे मिगी लगदा अज्ज 9 कि 10 दिन होए न, और बड़ा शैल चला करदा ऐ। इसलै मिगी लगदा कि 1,70,000 होई गेदा ऐ। और रील्स बड़ियां प्यारियां प्यारियां बना करदियां न, लोक बड़ी प्यारी प्यारी रील्स बना करदे न। में तुसें गी बी आखना चाह्न्नी आं जे तुसें अजें तकर गीत अगर नेईं सुनेआ रेशमे दा टोटा, ते जरूर सुनेओ और जरूर सनाएओ कमेंट करियै कि तुसें गी गीत कनेहा लग्गेआ। में दो बोल जरूर सनानी आं तुसें गी इस गीत दे। रेशमे दा टोटा तेरी सो, रेशमे दा टोटा, रेशमे दा टोटा तेरी सो, रेशमे दा टोटा। नी में फुल्की फुल्की तोनिया, आवै तेरा चेता तेरी सो, आवै तेरा चेता, आवै तेरा चेता तेरी सो, आवै तेरा चेता। नी में डुसकी डुसकी रोनिया, रेशमे दा टोटा तेरी सो, रेशमे दा टोटा। ते पूरा गीत सुनने ताईं तुसें गी जाना पौना प्हाड़ी फोक म्यूजिक दे यूट्यूब चैनल उप्पर ते सुनना पौना सरस भारती दी आवाज च रेशमे दा टोटा, जिसगी लिखे दा ऐ मेरे पिता होरें, और किश असें ट्रेडिशनल लिरिक्स चुक्के दे न, संगीत कन्नै सजाए दा ऐ एन वी नरेश, म्यूजिकल माफिया होरें, और प्रोड्यूसर ने रफीक जी, जेह्ड़े कि रामबन दे रौह्ने आह्ले न। ते मेरे कन्नै जेह्ड़ी बाकी टीम ही, जि'नें मेरे कन्नै इस, जेह्ड़े को-एक्टर मेरे इस गीत च हैन, अनिकेत जी, ओह् रजौरी दे रौह्ने आह्ले न, अ'ऊं रामनगर दी रौह्ने आह्ली आं। ते जि'नें म्यूजिक बनाया ओह् जम्मू दे रौह्ने आह्ले न। ते अलग-अलग खित्ते चा जुड़ियै असें इक गुलदस्ता बनाने दी कोशिश कीती ऐ ते उम्मीद करनी आं कि तुसें गी एह् शैल लग्गग। ते वीडियो जेह्ड़ी कीती दी ऐ, ओह् कीती दी ऐ अभय सुदन होरें, ओह् बी रजौरी दे रौह्ने आह्ले न। ते खास करियै इस प्रोजेक्ट दे दौरान मेरे ब्रदर ने मेरी बड़ी मदद कीती हर इक चीज आस्तै। निखिल उं'दा नांऽ ऐ। मेरे सोशल मीडिया दे जिन्ने बी अकाउंट्स हैन, ज्यादातर उ'ऐ हैंडल करदे न। ते साढ़े कुड़ियें आस्तै सारे कोला बद्ध जेह्ड़ी चीज मायने रखदी, ओह् ऐ मेकअप। और मेकअप इस गाने च कीते दा ऐ आशिमा होरें। में पूरी टीम दा दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद करनी आं कि सारे जने बड़ा शैल कम्म करने दी कोशिश कीती ऐ। बाकी ते ऑडियंस सनाई सकदी ऐ कि तुसें गी गीत कनेहा लग्गेआ ऐ। बाकी तुस कमेंट करियै जरूर दस्सेओ कि टोटा किसगी गलांदे न। बड़ा खूबसूरत। और तुस बिलीव करो कि कम से कम भी मैं 20-30 बारी एह् गाना दिक्खी हल्ती। अज्ज 4-5 दिन होई गे, रेशमे दा टोटा मिगी इतना प्यारा लगना ना, खास करियै ओह् जेह्ड़ा इक भांगड़े नी, थोह्ड़ी मूवमेंट दी डांस नी, बहुत खूबसूरत। जिसलै सरस होर बैठी लिहा लेई नी आ, ओह् इक अलग, मतलब हर इक जेह्ड़ा कट दा ना उसी च एंगल ब्यूटीफुल, बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। और गाए ना बड़ा अच्छा था। सो मैं तुस सारें गी आखसां कि तुस दिक्खा, और जेह्ड़ा इ'नें यूट्यूब चैनल दा रुमालू राम ने नाएं कन्नै, इ'नें फादर साहब ने नाएं कन्नै, उसगी तुस जरूर, जिन्ने नेईं बी अगर ओह् सब्सक्राइब कीता ना, जरूर करा। बाकी इ'नें जेह्ड़ा ऑफिशियल फेसबुक पेज दा, ओह् तुस सारे दिक्खने आ देआ, because तुस सारे इ'नेंगी पैह्ले गै जानने आ। सो सरस, एह् जेह्ड़ा इक ट्रेडिशनल तो फिर अग्गें एक्सपेरिमेंट जेह्ड़ा डोगरी म्यूजिक च में दिक्खेआ कुछ गाने च, because एह् यंगर जनरेशन गी मद्देनजर रक्खियै तुस करने लेने आ, या इक बाहर जेह्ड़ा कंपटीशन ऐ उसी रक्खी, एह् बड़ा अच्छा चेंज ऐ, because change B must ऐ। सो क्या आखने हो तुस इस बारे? मैम, असें ना कुछ गीत कीता, इक दो गीत असें पैह्ले बी कीते, जि'नेंगी तुस फोक कन्नै नेईं जोड़ी सकदे और बिल्कुल डोगरी ठेठ निं गलाई सकदे। असें ओह्दे च थोह्ड़ा जेहा मिक्सचर करने दी कोशिश कीती। क्यों? क्योंकि अज्ज दे टेस्ट गी दिखदे होई अस अपने टेस्ट गी बी दिक्खने आं, असेंगी केह्ड़ियां चीजां पसंद आंदियां न। फिर अस सोचने कि क्यों ना अस अपनी डोगरी च बी उ'ऐ देहियां चीजां बनाइयां जान। और जि'यां असें इक अप्सरा गीत कीता हा, ओह्दे च असें किश अक्खर जेह्ड़े, ओह् असें ऐसे अक्खर रक्खे कि ओह् सारें गी समझ आई जान। अगर केई बारी असें प्योर डोगरी रक्खनी, ओह् सारें गी समझ निं औंदी। ते मिगी लगदा कि एक्सपेरिमेंट करना जरूरी होंदे, तां जे अस अपनी उस बाउंड्री कोला बाह्र निकलचै। साढ़ी भाशा सिर्फ इक सीमित दायरे तकर निं रवै, उस दायरे दा बाह्र जाइयै बाकी लोकें दे दिले दिमागै च बी बस्सै कि एह् साढ़ी डोगरी ऐ। जि'यां तुस प्हाड़ी बोला दे ओ, मिगी बड़ी शैल लगदी ऐ और मिगी सुनना बड़ा शैल लगदा ऐ। और मिगी निं पता हा कि मेरा अज्ज सारा इंटरव्यू जेह्ड़ा तुस प्हाड़ी बोलगे ओ ते में डोगरी बोलनी। बड़ी खुशी होंदी ऐ। दिक्खो, अज्ज द'ऊं भाशां इक दूए कन्नै गल्ल-बात करा करदियां न ते सुनने आह्लें गी किन्ना शैल लग्गा दा होग ते मां बोली अपने आप च किन्नी प्रसन्न होआ दी होग। ते एह् एक्सपेरिमेंट कुसै बी भाशा च करने बड़े जरूरी न, तां जे टाइम दे स्हाब कन्नै अस जनरेशन गी अपने कन्नै जोड़ी पाचै। बिल्कुल, मैं दस्सां कि जम्मू जेह्ड़ा J&K ऐ, बेसिकली एह् गुलदस्ता ऐ, अलग-अलग कल्चर, अलग-अलग जुबानां लोक बोलदे न। एह् इतना खूबसूरत, मतलब, मैं आखनी आं ना कि एह् जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी क्वालिटी, और अज्ज दिक्खो कि, मतलब, इक बच्ची जेह्ड़ी दी ओह् डोगरी गल्ल करी लेई और मैं प्हाड़ी च, मतलब, कितना अच्छा ला लेना, और दो इक दूए गी समझी और जवाब देनी लेनी और सवाल करनी लेनी, इस तो खूबसूरत गल्ल कोई होर निं होई सकनी। सर, इस जाहिद खान साहब दे असें ने, एह् कनाडा ही होने, एह् आने पुंछ ना कोई गीत सुना हा, याद ऐ तुसें कोई पुंछ ना गीत? मिगी पूरा ते याद निं, बट इक गीत ऐ काबुल बुखारी होरें गाए दा, शायद ओह्दे च इक लाइन ऐ कि कोई लस्सी उत्ते तर मक्खना, असां दिल दे देना, तुसां सांभ के नेईं रक्खना। एह् पुंछी में ऐ। मिक्स है? मिक्स है, मिक्स। चलो, मैं यही सुना देती हूँ, मिगी इ'यै चेता आवा दा ऐ। कोई लस्सी उत्ते तर मक्खना, लस्सी उत्ते तर मक्खना, असां दिल दे देना, तुसां सांभ के नेईं रक्खना। हो असां दिल दे देना, तुसां सांभ के नेईं रक्खना। फिलहाल इन्ना ही चेता ऐ मिगी। बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। मैं ना इक कोई प्रोग्राम दिक्खेआ बड़े दिन पैह्ले, बड़े दिन पैह्ले, एक्चुअली कोई पुराना प्रोग्राम हा शायद, रोड सेफ्टी वीक दा। सरस, ओह् कोई लाइन याद ऐ तुसें गाना गाया उत्थै? मतलब, कन्नै कन्नै सोशल मैसेज बी दिक्खो अपने गाने दे थ्रू, अगर कोई कलाकार सोचै, ओह् पूरे समाज बिच कितना बदलाव आनी सकना। इसदी लाइव एग्जांपल सरस भारती असें कोल बैठी दी आं। में इस तरह वीडियोज़ दिक्खा लेई सी, because में सरस गी फॉलो करनी सी, बिच बिच में दिखदी रैह्नी सी, मिगी वैसे बड़ी प्यारी लगनी, बड़ी फेवरेट दी जम्मू नी। और में दिक्खेआ कि, you know, इक रोड सेफ्टी वीक ना कोई प्रोग्राम चलना लेना और सरस कुछ मैसेज देन लेई नी, गाई ते हेलमेट ने और बाइक, बड़ा अच्छा लग्गेआ। में सोचेआ कि चलो, हालांकि मड़ी गलती दी, में सरस गी पैह्ले आखेआ निं कि ओह् तुस याद करेआ, बट सरस, याद ऐ ओह् कोई लाइन? मिगी इक लाइन चेता आवा दी ऐ और इक बी बड़ी। जी, जी। हो सीट बेल्ट पाई रखनी, फिरी गड्डी गी चलाना। हो सीट बेल्ट पाई रखनी, फिरी गड्डी गी चलाना। हो। ते बिल्कुल, एह् गल्ल तुसें बड़ी जरूरी कीती ऐ, क्योंकि अज्ज अस अपनी जिंदगी च इन्ने फास्ट होई गेदे आं, इन्ने कि हर जगह कुतै पुज्जना होंदा, अस लेट होई जन्ने आं। ते 5 मिंट, 10 मिंट घरै थमां पैह्लें निकलियै, तां जे अस बल्लें बल्लें, और जो बी रूल्स ट्रैफिक आह्लें असेंगी फॉलो करने आस्तै आखे दे होंदे न, ते जरूर फॉलो करने, की जे साढ़ी सेफ्टी, अगर अस सुरक्षित आं, तां साढ़ा देश सुरक्षित ऐ। ते इन्नी गै बोल मिगी फिलहाल चेतै न, पर अगली बार जरूर पूरा गीत सनागी आं। बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। इक गल्ल होर में पुच्छां कि एह्, अच्छा, गल्ल क्या पुच्छां, गल्ल तो पैह्ले चलो बेटियें आस्तै इक मैसेज देना जरूरी ऐ, क्योंकि प्रोग्राम 40 मिनट्स ना होई जाना। लेकिन सरस, मैसेज तो पैह्ले और फ्यूचर प्लान्स, दो मड़े लास्ट क्वेश्चन, उस तो पैह्ले में आखसां कि रावी ऐ चना दे पानिया, रावी चना दे पानिया, बड़ा खूबसूरत गीत ऐ, अगर इक लाइन तुस गाई ओड़ो। हून ते मिगी पूरा पूरा यकीन होई गेआ कि रूमी मैम सच्चें मेरे गीत सुनदियां न। रावी चन्हां दा जिसलै जिक्र कीता ऐ, और एह् गीत ना अस रियासी गे ते चन्हां दे कंढे बैठियै लखोआ हा। सुजन तारा इक फैस्टिवल मेला होंदा ऐ हर साल, उत्थुआं आवा 'रदे बापिस एह् गीत लखोआ। गीते दे बोल बड़े शैल, दिक्खो, 4G internet आह्ला गीत बी इ'नेंगी चेता ऐ। धन्नवाद कि सारे जने दिक्खे दा ऐ, सुने दा ऐ। साढ़े जम्मू कश्मीर आह्लें इस दिक्कत दा सामना कीता हा। ते में सनान लगी आं रावी चन्हां देआ पानिया। हो अस डोगरे आं सूरमे आं, डोगरे आं सूरमे आं, साढ़ियां न कत्थां पुरानियां। ओह रावी चन्हां देआ, ओह रावी चन्हां देआ पानिया, ओए पानिया, एह् मौजां कि'यां मनानियां। गितड़ू गाने कुड्ड बी नच्चना, गितड़ू गाने कुड्ड बी नच्चना, लम्मियां भाखां लानियां। ओह रावी चन्हां देआ, ओह रावी चन्हां देआ पानिया, ओए पानिया, एह् मौजां कि'यां मनानियां। रावी चन्हां देआ पानिया, ओए पानिया, एह् मौजां कि'यां मनानियां। ते में दिक्खा दी ही, मेरे कन्नै कन्नै मैम गुनगुना करदे न। अगर थोह्ड़ा जेहा तुस बी गुनगुनाई ओड़ो ते अज्ज ते दिन गै बनी गेआ। एह् गाना बड़ा शैल ऐ, बड़ा प्यारा ऐ। मिगी गाने याद न, लेकिन में जानी बुज्झियै ना अपना माइक ऑफ रखनी आं। में सरस दा जेह्ड़ा सुर ऐ, ओह् बेकार ना होए मेरे सुर कन्नै। सरस, हून कोई बच्चियें आस्तै मैसेज तुस देना चाहो? में मैसेज देने थमां पैह्लें ना दो लाइनां सनाना चांह्दी आं। बड़ियां सबक आह्लियां लाइनां न एक्चुअली। लाइनां केह् न? नारी दे बगैर सारी सृष्टि अधूरी ऐ। नारी दे बगैर सारी सृष्टि अधूरी ऐ। आखदे न वेद ते कुरान, आखदे न वेद ते कुरान। दुश्टें गी मारदी ते चंडी रूप धारदी, दुश्टें गी मारदी ते चंडी रूप धारदी, वेदी दिंदी धरत समान। दोस्तो, वेदी दिंदी धरत समान। अगलियां लाइनां न कि साढ़े समाज च मतियां कुरीतियां चला करदियां न, जिंदे चा इक दो दा जिक्र इत्थै होआ करदा ऐ कि कुक्ख बिच मार देओ, तेल सुट्टी साड़ देओ, कुक्ख बिच मार देओ, तेल सुट्टी साड़ देओ, बेची दिंदे दीन ते ईमान। दोस्तो, बेची दिंदे दीन ते ईमान। बेटी बचाओ, कन्नै शैल पढ़ाओ, बेटी बचाओ, कन्नै शैल पढ़ाओ, इस्सै बिच सभनीं दी शान, इस्सै बिच सभनीं दा मान, इस्सै बिच सभनीं दी शान। में खास करी बेटियें दी गल्ल की करनी आं? ऐसा निं ऐ कि बेटियां कुसै कोला घट्ट न जां कुसै कोला पिच्छें न। बट आए दिन कुछ ना कुछ ऐसियां घटनां घटा दियां होंदियां जो असेंगी अंदरूं ना बड़ा दुखी करदियां न। अस बाहर जाना छुड़ी ओड़ने आं, अस अपने जम्मू दी गै गल्ल लेई लैने आं, जम्मू दे आले दुआले दे इलाकें दी गल्ल लेई लैने आं। कदें ना कदें तुसें गी ऐसी कोई दर्दनाक गल्ल सुनने गी थ्होनी कि थुआढ़ा दिल कंबी जंदा कि अजें बी साढ़े समाज च ऐसियां चीजां होआ करदियां न। अस अजें बी बेटियें गी ओह् दर्जा निं देई पा करने आं जिसदियां ओह् हकदार हैन। मिगी लगदा कि इ'नें सारी चीजें गी दूर करने आस्तै हर इक सदस्य गी अग्गें औना पौग ते इस चीज आस्तै आवाज चुक्कनी पौग किट्ठा होइयै। और खास करियै बेटी गी पढ़ाइयै थमां कदें पिच्छा निं रक्खना। असेंगी लगदा कि अस बेटा पढ़ाई लैन्ने आं, कोई गल्ल निं ऐ, साढ़े कन्नै ही रौह्ना ऐ, पर बेटी ने दूए घर ही जाना। एह् सोच बदलनी पौग। एह् बदलनी, अगर अ'ऊं गल्ल करनी आं ते में अपने थमां गै शुरुआत करनी पौनी ऐ सोच गी बदलने आस्तै। अस दूए गी सनेहा बड़ा बाखूबी दिन्ने आं, पर अस आपूं ओह्दे उप्पर किन्ना अमल करने आं, एह् चीजां बहुत मायने रखदियां न। और बेटी, अ'ऊं ते आखनी कि आखदे बी हैन कि बेटी दो घरें दा चिराग ऐ, ते सच्चें गै चिराग ऐ। अस तुस उस चिराग गी इ'यां गै बलदा ते खूबसूरत दिक्खना चाह्न्ने ओ, ते बिल्कुल बेटी गी पूरा साथ देओ, हर क्षेत्र च उसी अग्गें बधाने आस्तै प्रेरित करो। ते जि'यां अ'ऊं आखनी कि मेरे मां प्यो ने मिगी बड़ा साथ दित्ता ऐ, मेरे गुरुएं मिगी बहुत सपोर्ट कीता ऐ, मार बी खाद्धी ऐ, लेकिन उ'नें असेंगी बनाया ऐ। ते अज्ज अगर में रोमी मैम दे सामने बेहियै थुआढ़े सारे कन्नै गल्लबात करी पा नी आं, तां सारा श्रेय मिगी बनाने आह्लें गी जंदा ऐ। ते इ'यां अ'ऊं चाह्न्नी कि अपनी बेटी गी पूरा साथ देओ, ओह् जिस बी क्षेत्र च जाना चांह्दी ऐ, उसगी पूरा सपोर्ट करो। ते पर मेह्नत, चाहे ओह् बेटी ऐ, चाहे ओह् बेटा ऐ, मेह्नत दौनें जनें करनी पौनी ऐ कुसै बी मुकाम गी पाने आस्तै। मेह्नत दे बिना कोई बी चीज हासिल निं होंदी। ते अजकल बड़े हारे अस शार्टकट अपनाने दी कोशिश करने आं, ओह् शार्टकट बड़े घट्ट समें आस्तै होंदे न। अगर तुस अपनी जिंदगी च, अपने उस करियर च लॉन्ग टर्म आस्तै रौह्ना चाह्न्ने आं, ते सीढ़ी सीढ़ी चढ़दे जाओ, सफर दा मजा औग और तुस आपूं बी अपने आप गी होर तराशियै अग्गें निकलदे ओ। इ'यै सनेहा ऐ, खास करियै बेटियें आस्तै बी ते बेटें आस्तै बी एह् सनेहा ऐ कि सिर्फ बेटें आस्तै निं ऐ, हर इक यूथ आस्तै कि समाज च इस बेल्लै तुस दिखदे ओ, नशा जेह्ड़ा ऐ ना, समाज गी अंदरों अंदर खोखला करा करदा ऐ। तो एह् चीजां साढ़े समाज गी खराब करा करदियां, साढ़े यूथ गी खराब करा करदियां न। जो यूथ अज्ज सरहदें पर चाहिदा होंदा ऐ, जो अपने मां प्यो दा नाम रोशन करना चांह्दा ऐ, जो कुसै अच्छे क्षेत्र च जाना चांह्दा ऐ, इस बुराई दी बजह कन्नै ओह् चीजां नेईं होई पा करदियां न। ते अगर डिपार्टमेंट इन्ना साथ देआ करदे न कि असेंगी, साढ़े बच्चें गी, असेंगी नशे कोला दूर रक्खने आस्तै किन्नियां कैंपेनां चला करदे न, ते हर इक माह्नू दा ते खास करियै मां प्यो दा फर्ज बनदा ऐ कि अपने बच्चें दा खासा ध्यान रक्खेआ जा ते इ'नें चीजें कोला दूर रक्खेआ जा। बड़ा खूबसूरत मैसेज। सरस, फ्यूचर प्लान्स केह् हैन सरस भारती दे, एह् तुस दस्सेओ। ज्यादा प्लान लेइयै निं अ'ऊं चलदी आं। में वक्त दे अनुसार चलनी आं और वक्त दे अनुसार जो चीज दी जरूरत होंदी ऐ, उसदे स्हाब कन्नै कम्म करदी रौह्नी आं। जि'यां पैह्लें आखेआ कि मां बोली दी सेवा करा करने आं, इ'यां गै करदे रौह्गे आं, की जे इसने असेंगी पंछान दित्ती ऐ। और सिर्फ अपनी डोगरी फोक गी गै लेइयै निं, जो टाइम दे अनुसार जरूरत होग, उस चीज गी करने दी कोशिश करगे आं। ते कन्नै कन्नै अगर होर बच्चे साढ़े कन्नै जुड़ना चांह्दे न, ते बिल्कुल जुड़ी सकदे न। अस सारे रली मिलियै अपनी मां बोली दी सेवा करगे आं ते मां बोली दा बूह्टा जेह्ड़ा ऐ, घर घर लागे आं। अज्ज सिर्फ मां बोली इक सीमित दायरे तकर नेईं ऐ, अज्ज नेशनल और इंटरनेशनल लेवल तकर लोक डोगरी गी जानदे न, पंछानदे न। एह् थोह्ड़ा सारें दा साथ ऐ, सारें दा सैह्योग ऐ, ते एह् सैह्योग इ'यां गै बना रौह्ना चाहिदा ते इ'यां गै अस अपनी मां बोली आस्तै कम्म करदे रौह्चै। Thank U. और मैं दस्सां कि सरस ने इतने गीत, मैं लंबी लिस्ट लिखी दी सी, फौजी परदेसिया इतना अच्छा हिट सॉन्ग था, मैं सोचनी सरस कोला ओह् सुनसां। इक कम से कम मैं सरस गी आखसां कि लास्ट इच मिठड़ी ऐ डोगरेआं दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, एह् ते कम से कम जरूर करना। जी, इस गीत गी लिखे दा ऐ पद्मा सचदेव होरें और गाए दा बड़े खूबसूरत आवाज कन्नै सलाथिया ब्रदर्स ने। मते सारे लोकें इसी अपने अपने अंदाज च गाए दा, लेकिन जिसलै सलाथिया ब्रदर्स गी अस सुनने आं ते रूह गै खुश होई जंदी ऐ। बोल गै उ'ऐ नेह् ने, बोल केह् ने? मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। हो मिट्ठड़ी ऐ, आए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ मारदे, गल्ल नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ मारदे। दिंदे ने, ओए होए दिंदे ने, आए हाय दिंदे ने जुबान तोली तोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। देवतें दुआलें गी मक्खनै नै पालदे, देवतें दुआलें गी मक्खनै नै पालदे। शिवें दे दुआर जल मन बदा टालदे। देवियें दे, आए हाय देवियें दे, ओए होए देवियें दे चाढ़दे न छिल्ली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। इसी कोई शक नहीं है। और मजा आया कि मतलब इ'यां ना बिल्कुल एह् इस तरह आवाज आई ना कन्नै, जि'यां कि बिल्कुल आखदे ना मिश्री घोली नी, इतनी खूबसूरत आवाज मां सरस्वती ने आवाज दा सरस ने गले। और मैं तुसें गी इक गल्ल दस्सां कि जिस माशरे च, जिस सोसाइटी, जिस शैह्‌रै च, जिस स्टेट और जिस मुल्कै च मैं आखसां कि सरस जि'यां मैच्योर बच्चियां, जेह्ड़ी तुसें मैसेज सुनेआ सरस ना बच्चेआं वास्तै, उसी च उस कुड़ियें गी बी, बच्चियें ना बी कवर कीता और बच्चेआं ना बी कवर कीता। इतनी मैच्योर बच्चियां जिस माशरे नी आए, मैं आखसां कि ओह् माशरा तरक्की गै करसी। ओह् जेह्ड़ा माशरा दा, ओह् हमेशा तरक्की करसी और हमेशा अग्गें बधसी। ओह् जेह्ड़ा मुल्क दा, ओह् स्टेट, ओह् असें ना शैह्‌र हमेशा अग्गें बधसी। सो मैं एह् उम्मीद करनी कि इस प्रोग्राम बिच्चा जेह्ड़ी असें नी ऑडियंस जुड़ी नी, ओह् असें ने चाहे बच्चियां दियां, बच्चे दे, भ्राऽ दे, दोस्त दे, दुनिया ने जिस जिस मुल्कें च तुस बैठे ने आ, सारेआं अज्ज बड़ा की दिक्खेआ उसी। और मैं पूरी उम्मीद करनी कि असें ने बाकी घरें च बी सरस भारती जियां बच्चियां, खास करी पेरे, उ'नेंगी सपोर्ट करें, उ'नेंगी अग्गें करें, असें ने समाज च होर सरस भारती सामने अच्छे। सो सरस, thank U so much. मतलब मैं आखसां कि मेरे कोल लफ्ज नहीं कि मैं किस तरह करां, शुक्रिया अदा करां अयाज जम्मू आहले ने, अयाज भाई डोगरा हमारी शान। और मैं सरस के दस्सना चाहनी कि असें जेह्ड़े पारले पासै ने बी जेह्ड़ा असें ना हिस्सा दा, बेसिकली अस इक परिवार दे हन, सिर्फ जेह्ड़ी बिच लाइन खिच्चन गेई 1947 च, अस लोग डिवाइड होई गे हन, लेकिन इतने सालें बाद भी दिक्खो कि इक जम्मू ना हिस्सा, उत्थे जम्मू नी गल्लबात, असें ना कल्चर भी होई गेआ, असें नी जुबान भी होई गेआ। खास करी तुस मीरपुर दिक्खा, जुबान थोड़ी, मतलब, ओबियसली आखने ना कि हर 30 किलोमीटर ने बाद जुबान ना डायलैक्ट थोड़ा चेंज होई गेआ ना, बट फिर पुंछ देखो तुस, पीर पंजाल, मतलब, अस दूर भावें दे आं लाइन बिच दी, बट दिलों इतने क्लोज दे हन कि सारे लोग सरस गी जानने, सारे लोग सरस नी इज्जत करने, सारे लोकें रोमिये नी इतनी इज्जत कीती, इतना मान सम्मान, इतना प्यार दित्ता। मैं आखसां कि एह् जेह्ड़ी प्यार मुहब्बत दी हमेशा इस्सै तरह बनी नी रेहा ऐ, और इस्सै तरह अस इक दुए गी इज्जत मान देने रहां और इक दुए ने करी अस दुआई करने रहां। सो बहुत बहुत शुक्रिया सरस, अस फिर तुसें गी तकलीफ देने हन फ्यूचर विच, लेकिन अगली बारी रुमालू सर कन्नै। सो जी मैम, thank U, जी, बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया। थुआढ़ा बी दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद ते जुड़े दे हर इक दर्शकें दा साढ़ा दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद। तुसें बहुत प्यार दित्ता। मैं सारें दे कमेंट्स ते नहीं पढ़ी पाई, पर रोमी मैम ने जरूर शेयर कीते ने। मैं सारें दा दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद करनी आं कि तुसें अपना कीमती वक्त कड्ढेआ ऐ ते ना ना करदे 1 घैंटा असेंगी सुनेआ ऐ। एह् प्यार ऐ, एह् हिरख ऐ जो असेंगी अपना इक दुए कन्नै बनाइयै रखदा ऐ। ते मैं रोमी मैम दा बी दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद करनी आं। बड़ा अच्छा लग्गेआ अज्ज थुआढ़े कन्नै गल्लबात करियै, ते उम्मीद करने आं तौली गै मलाटी होग और फिरी डोगरी ते प्हाड़ी गी इक दुए कन्नै फिरी मिलने दा मौका थ्होग। सारें गी मेरे पासेआ नमस्ते, नमस्कार, आदाब जी। जय डुग्गर, जय मां डोगरी। Thank U. सो एह् सी सरस भारती, तुसें सरस होरें गी सुनेआ और उ'नें दी गल्लबात और उ'नें दा नजरिया तुसें दिक्खेआ, because इक बच्चा जिस तरह पलना बढ़ना, उस तरह उसदी सोच होनी, और तुसें आपूं दिक्खेआ कि शुरू तो इन्नी लास्ट तक जेह्ड़ी सरस गल्ल कीती, खास करी उसने एज ने स्हाबा कन्नै बहुत मैच्योर गल्लां सियां, जेह्ड़ा उस मैसेज दित्ता, मतलब, मैं कायल होई इस बच्चियें आस्तै या बच्चें आस्तै, हाले उसने अपनी बी उम्र कोई बड़ी ज्यादा नहीं थी। सो मिगी लगना कि असें गी अपने बच्चें गी इक अच्छा माहौल देना चाहिदा, जि'यां इ'नें ने पेरेंट्स इ'नें दी तालीम कीती, तरबियत कीती, और एह् चीजां बड़ियां जरूरी होंदियां। और कुड़ियां खास करी बिल्कुल पिच्छे नहीं होनियां और पिच्छे होनियां बी नहीं चाहिदियां। कुड़ियें ने बगैर, मैं आखसां कि समाज, कुसै बी समाज दी तरक्की नहीं होई सकनी और कोई बी जेह्ड़ी फैमिली दी अग्गें नहीं बधी सकनी। एह् असें सारें गी सिक्खना पैसी और सिक्खना चाहिदा। सो अज्ज इस्सै गल्ला कन्नै मैं तुसें सारें कोला इजाजत दिन्नी। Thank U, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया जी। Thank U. सारे अपना बहुत सारा ध्यान रखेआ। नमस्कार, सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम।